अस्सलाम वालेकुम तमाम स्टूडेंट्स, पेरेंट्स, टीचर्स ऐं असांजा तमाम ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़नि खे सिराज अहमद शेख तरफ़ां अस्सलाम वालेकुम। अॼु असीं सेटन जो हिकु नओं फंक्शन सिखंदासीं, सिमेट्रिक डिफरेंस, जंहिंखे हमशक्ली फ़र्क़ु बि चइबो आहे। इहो 10वीं क्लास जी मैथ जो टॉपिक आहे, पर जीअं त इहो सेटन सां गॾु अचे थो, यूनियन ऐं इंटरसेक्शन कॉम्प्लीमेंट सां गॾु, इन करे सम्झाए छॾणु बहितर सम्झो। मां उम्मीद कजे थी त वीडियो खे तव्हां आख़िर ताईं ज़रूरु ॾिसंदा, टॉपिक खे सही तरह सम्झण जे लाइ। सभ खां पहिरियों असां टॉपिक खे लिखूं था, सिमेट्रिक डिफरेंस, जंहिंखे सिंधी में चइबो आहे हमशक्ली फ़र्क़ु। जन शागिर्दनि कल्ह वारो मुंहिंजो वीडियो ॾिठो आहे, जंहिंमें असां a माइनस बी ऐं b माइनस ए खे फाइंड कयोसीं। उन्हनि खे हीअ वीडियो आसानी सां जल्दी सम्झ में अची वेंदो। ऐं जेके नवां अॼु जो वीडियो ॾिसण आया आहियो, त तव्हांखे बि मां रिक्वेस्ट कंदुमि त तव्हां प्रीवियस जेको मुंहिंजो कल्ह जो रिकॉर्डेड वीडियो आहे उहो ज़रूरु ॾिसंदा, त जीअं सम्झण में आसानी थिए। अच्छा, असां शुरू कयूं था। फर्स्ट कयो असां सेट ए खणूं था। ए जा रुकना आहिनि असां वटि 1 2 3 4 5। अहिड़ी तरह बी जा रुकना आहिनि असां वटि 2 4 6 8 ऐं 10। हाणे हमशक्ली फ़र्क़ु मालूम करण जे लाइ सभ खां पहिरियों असांखे a माइनस बी ऐं b माइनस ए जेको आहे उहो फाइंड करणो पवंदो, जेको असां कल्ह कयोसीं। अॼु हिकु दफ़ो वरी ॿीहर कयूं था। अचो, a माइनस बी जॾहिं असां मालूम कंदासीं त हे 2 ऐं 4 a में बि आहे ऐं b में बि आहे, इहे कैंसिल थी वेंदा ऐं बाक़ी जेको आहे 1 3 ऐं 5 जो सॉल्यूशन सेट मिलंदो। अहिड़ी तरह b माइनस ए जॾहिं मालूम कंदासीं त असांखे मिलंदो 6 8 10। ओके, एसी ताईं क्लियर आहे। a माइनस बी ऐं b माइनस ए खे असां फाइंड कयो आहे। हाणे असां हिननि ॿिन्ही जो सिमेट्रिक डिफरेंस यानी हमशक्ली फ़र्क़ु मालूम कंदासीं। उहो ईअं थींदो त जेके रुकन a माइनस बी में मिलिया आहिनि ऐं जेके रुकन b माइनस ए में मिलिया आहिनि, बसि उन्हनि खे गॾाए लिखंदासीं त असांजो सिमेट्रिक डिफरेंस यानी हमशक्ली फ़र्क़ु जेको आहे उहो निकिरी ईंदो। ठीकु आहे। सिमेट्रिक डिफरेंस यानी हमशक्ली जेको फ़र्क़ु आहे उहो सिर्फ़ु असांखे इहो फाइंड करणो हूंदो आहे त a ऐं b जे अंदरि कहिड़ा रुकन जेके आहिनि उहे हिक ॿिए खां मुख़्तलिफ़ आहिनि, उन्हनि खे कंबाइन करे गॾाए करे लिखणो हूंदो आहे। ठीकु आहे। सो a ऐं b जो सिमेट्रिक डिफरेंस, ही जेका निशानी आहे इनखे सिमेट्रिक डिफरेंस जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे सेक्टन में। उन में ही a जा ऐं b जा समूरा रुकन सीक्वेंस में असां रखी वेंदासीं। ॾिसो कहिड़ा कहिड़ा आहिनि 1 3 5 6 8 ऐं 10। यानी a ऐं b सेट में ही समूरा रुकन हिक ॿिए खां मुख़्तलिफ़ आहिनि, फ़र्क़ु रखंदड़ आहिनि, ऐं इनखे ई सिमेट्रिक डिफरेंस कोठबो आहे। उम्मीद त हीअ जेको टॉपिक जेको आहे तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। अहिड़नि मज़ीद तालीमी ऐं मालूमाती दिलचस्प वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल सिराज मैथ ऑफिशियल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर कयो। तमामु वॾी महिरबानी।